छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री माननीय भूपेश बघेल जी के रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड में ग्राम पंचायत नावापारा अ में जन चौपाल के माध्यम ले दौरा कार्यक्रम हर दिनांक 1 सितंबर दिन गुरुवार के समय दोपहर 12 बजे निर्धारित समय बेला में आगमन होना हर सुनिश्चित हे, जहां पूर्व साल ग्राम तरडा पुसौर रायगढ़ आगमन हर स्थगित होए के बाद म बहुत प्रतीक्षारत समय के बाद म एक बार फिर से तय तिथि बेला में छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल हर रायगढ़ जिला के पुसौर ब्लॉक के नावापारा अ में समय 12 बजे तो वहीं दूसर कोति म रायगढ़ ब्लॉक के लोइंग महापल्ली में अपराह्न 1:30 बजे जन चौपाल कार्यक्रम ला आहूत किए गिस हे, जहां रायगढ़ पुसौर नावापारा अ में मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल जी के आगमन हर रायगढ़ जिला शासन प्रशासन हर कड़ी मेहनत मशक्कत दुरुस्त व्यवस्था ला सुसज्जित करत हे, जहां नावापारा बाजार समीप उड़न खटोला बने हेलीपैड में श्री भूपेश जी के आगमन हर होही, जहां पास में कार्यक्रम अनुसार म वृक्षारोपण व जन चौपाल के माध्यम से क्षेत्र के जन जनता संग में सीधा हाल चाल और दुख सुख सहित अनेक समस्या बिंदु ल जनता संग में सीधा वार्तालाप कर मुलाकात भेंट लागही और सभा ल घलो संबोधित करही, जहां क्षेत्र के जन जनता ल छत्तीसगढ़ के प्रथा नवाखाई तिहार में शामिल होकर के जनता ल बधाई घलो दिही। तो रायगढ़ पुसौर में मुख्यमंत्री जी के आगमन के तैयारी ला लगभग पूर्ण के कगार में हे, जहां रायगढ़ जिला प्रशासन, रायगढ़ कलेक्टर रानू साहू, रायगढ़ एसडीएम, पुलिसिया टीम के सजगता ले कार्य व्यवस्था ह तीव्र हावे, जहां मुख्यमंत्री जी के आगमन अनुसार म ठौर स्थल के निरीक्षण जायजा लेहे बर रायगढ़ विधायक प्रकाश नायक के अथक प्रयास ह सराहनीय बने हावे, जहां रायगढ़ विधायक हर क्षेत्र के और जिला के जन जनता ला भारी से भारी संख्या में पहुंचे के आग्रह करिन हे, जहां मुख्यमंत्री जी के सभा संबोधन बेला में आप सबके उपस्थिति हर अति अनिवार्य जरूरी हावे। तो सोचे नहीं रहेन सर। हाँ। हमार ग्राम पंचायत नवापारा में और मुख्यमंत्री जी आत हैं, प्रदेश के मुखिया हैं, एमे शासन प्रशासन जुटे हे। हमन ला खबर करिन कि हमर मुखिया जी आत हैं कहके। तो ओकर बर हमन ला बहुत खुशी हे कि हमर आज ग्राम पंचायत नवापारा में आके हमर गौरव तौला ला बढ़ा दी। हमर सब चीज बहुत अच्छा लगत हे। ठीक। पंचायत पुसौर के ग्राम पंचायत नवापारा अ में माननीय मुख्यमंत्री महोदय अभी आने वाला है 1 सितंबर को। ओकर लिए हमर पूरा तैयारी यहाँ चलत है। यहाँ एक आश्रम है मुनि के और मंदिर है, वहीं सांस्कृतिक मंच है। वहाँ जैसे मुख्यमंत्री महोदय ला भेंट मुलाकात कार्यक्रम के लिए अपन लोकेशन चाहिए, वैसे लोकेशन वहाँ पर है। ओकर हमर तैयारी, पूरा मंच बनाए के तैयारी लगभग हो गई है। साथ ही साथ मंदिर के जो रिनोवेशन वाला काम है वो भी हमन करवा चुके हैं अभी। तो यहाँ आगामी जो मुख्यमंत्री के आगमन में जो कि जितना हेलीपैड के व्यवस्था किया गिस हे, इतना बड़े पंडाल की व्यवस्था किया जात हे, तो एकर बारे में का कहत, कैसे टाइप की तैयारी किया जात हे? ये सब विभाग ला अपन अपन काम बांट दे गए हैं। जैसे अपन हेलीपैड बनाए के काम है वो पीडब्ल्यूडी करत है, बाकी जो मंच बनाए के काम है वो भी पीडब्ल्यूडी के करत है, सफाई वगैरह के काम हमन मनरेगा योजना से पंचायत, ग्राम पंचायत करवात है। तो सबके विभाग के अपन अपन काम बंटे हुए हैं और ओकर हिसाब से जो भुगतान के कार्रवाई है वो की जाए। ठीक। तो माननीय मुख्यमंत्री जी के आगमन है, तो आगमन लेकर के का तैयारी किया गिस हे और कैसे यहाँ चाक चौबंद व्यवस्था किया गिस हे, हाँ, बताइए। परो दिन नवाखाई के दिन माननीय मुख्यमंत्री जी हमर पुसौर के नवापारा में आत हैं इस जगह में। हाँ। और आज मैं ओकर तैयारी के जायजा ले आ रहे हैं। यहाँ टेंट वेंट सब गड़ गिस ना। परसों आही, हमर क्षेत्र के जनता से मिलही, ओमन से गोठ बात करही, हाँ। चौपाल लगाही, ओमन सबके समस्या सुनही। जेकर भी समस्या है, ओमन सब यहाँ आवा परन दिन गुरुवार के, परन दिन का दिन है? परसों गुरुवार है। गुरुवार के आवा। और सब संग में हमर मुख्यमंत्री मिलही। चैनल के माध्यम से समाज पुसौर के सब जनता ले मैं अपील करत हूँ कि परन दिन गुरुवार के यहाँ आवा, हमर मुख्यमंत्री ले मिला, अपन बात ल रखा। के बजे है आगमन मुख्यमंत्री महोदय? मुख्यमंत्री जी के आगमन लगभग 12 बजे यहाँ होही।